हेलो। हेलो, हाँ रजनी। कित है? इतना करने था। फिर आंदा कोनी, मन्ने कितनी देर होगी आई ने। मैं तो आ लिया, तू उल्टी करने चली जा। यार क्यों मजाक करे फराटा, आ जा ना। मजाक कोनी, तेरे ते कह दी जद करने चली जा, मैं ना आऊं। तू नू क्यां ते बोले है, क्यों कोनी आवे? मेरा बाप नाटिया सीधा नू कह बेदखल कर दूंगा, नाड़ तार दूंगा तेरी, जे इसा काम करके इस ढूंढ में पैर टेकेगा तो। फिर तन्ने मेरे ते वादा क्यों करया था? पहले क्यों झूठ बोल के बुलाई थी? वादा प्यार में करया गया था और उरे बाप ने फंसा दिया मैं। ब्याह करने तो इब भी तैयार हूँ, पर मेरा बाप कोनी आने दे, सीधी सी बात है। फिर तू तैयार है तो तू आ जा। कोनी आऊँ, बात खत्म। तो मैं क्या करूँ? मन्ने ना बेरा। यार, इब तो मैं घरां भी कोन जा सकती, घरां भी चिट्ठी लिख के आ रही हूँ। फिर मर जाएगी ते कुआ जेरा टोके ने। पर फराटा ना भाई, मेरी बाट ना देख। अच्छा, तेरा कोई फर्क कोनी पड़ता, चाहे मैं मर जाऊं? कोनी पड़ता। फराटा, हेलो। देख रजनी, सॉरी। यार, नू ना करे। हेलो। सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी, करार भूल जावेगी। दिल मिल के बिछड़ गया यारा। घड़िया बारो की छोरी न्याड़े बैठी है, हमने नू लागे है कि यार की बाट देखती होगी। फिर यार अपी बन जावांगे, चाल। चल टोका तो है। के बात जी, कई देर हो गई बैठा ना, कोई आओगा के? फिर यार क्यां बैठी है, कोई आंदा नहीं तो, एक म्हारी बाट देखे थी ये। थारा काम कर लियो। हम तो म्हारा काम ए करण लाग रहे हाँ, जै ताड़ा आए हाँ। मेरे गेला बकवास करने की जरूरत कोन्या। इसमें बकवास वाली कौन सी बात है? तू एकली, हम एकले, चाल। के बकवास करण लाग रहे हो रे छोरी गेला? ताई तू तेरा काम कर ले, जा। चालोगे जी, बताओ। थम जाओ अड़े ते। हम जान खातर कोनी आए। बाबा जी। हाँ भाई बजरंग। हाँ ताई। वो झील में दो छोरे आए हैं, वा छोरी बाहर खींच के, वा बात कर हूँ छोरी गेल। आऊँ ताई, चल। सुन ना, कित जा है? ओए। ओ, के है? के बात, तेरे के दिक्कत सै? तेरी के लागे है? इंसान का जिब तकलीफ हो ना, तो उसके लिए रिश्ता जरूरी कोनी होंदा, उसकी मदद जरूरी हो है। फिर हम कर जाएंगे मदद, हम कौन से नाटां हाँ? थम जाओ हो के नहीं? डिम्पल, करूँ तेरे भाई तेरा फोन है। रहण दे भाई, जावां हम। चलो संदीप। Thank you जी। कोई बात कोनी जी। कित के हो आप? बुआणी की। आड़े किस तरह? आड़े तो जी एक छोरे ते प्यार करूँ थी मैं। आज उसने ब्याह करण का वादा करया था। अर वो फोन करके नाट गया कि मैं कोनी आंदा। नाटेगा तो आड़े के फायदा जी बाट देख के ने। जाओ घर ने। घर ने किस मुंह ते चली जाऊं? चिट्ठी लिख के आ रही हूँ। अर इब तक तो मेरे घर क्यां ने पढ़ भी ली होगी। मेरा बाप तो देखते ही काट देगा मन्ने। तो और किते चले जाओ आप, या जगह तो ठीक कोनी जी। मन्ने इब कोई रास्ता कोनी, आप अपना काम कर लो, मैं तो मर जाऊंगी। गलती भी तो मन्ने ही करी है, मिल जाएगी सजा। सुनो जी, न्यू मरना है ठीक सै, चलो मेरे गेल आ जाओ आप, किमे न किमे समाधान तो होएगा, और टाइम सब किमे ठीक कर दिया करे। आज के दिन ने देख के एक बाप डरया करे, भगवान आगे हाथ जोड़ के प्रार्थना करया करे, अक किसे घर में छोरी मत दियो। या सारी तेरी गलती है, तन्ने छूट ए इतनी दे रखी थी उसते, तन्ने मेरे ते बताई कोना कि वा गलत चल रही है। दुनिया में कौन माँ इसी है जो अपने बालक ने बिगाड़ कर राजी होवे? चाहे छोरा हो, चाहे छोरी, हमेशा एक ही शिक्षा देवे, बेटा सीधा आइए, सीधा जाइए। मन्ने ना बेरा था कि म्हारी छोरी यो गुल खिलावेगी। म्हारी तो इज्जत पे बट्टा लगा के चली गई वा। फिर या शिक्षा दी थी तन्ने, अक अपने बाप के माथे पर कलंक पोत के वा छोरी भाजगी। अरे जो औरत अपनी औलाद की परख नहीं कर सकती, मैं उस औरत ने औरत ना समझता। हक है श्याणा तेरा, कसूरवार हूँ मैं तेरी, कुछ भी कह सके है। तेरे गलती मानण पे जो मेरे दिल पे जख्म हो रहे सै, उन पे मरम लग जाएगी के? बात सुन ले, आज के बाद इस घर में रजनी का नाम कोई नहीं लेगा। वा म्हारे खातर मरगी और हम उसके खातर। बजरंग। हाँ बाबू। कौन है या छोरी? बाबू, या उड़ै झील मारी थी। तेरी जानकार है के? ना। फिर आड़ै किस तरह लिया बेटा इसने? माँ, या घर तै भाज गई थी, जिस छोरे गेले भाजी थी ना, उसने जेल का टेम दिया था, वो आया कोनी। संदीप अर डिम्पल इसने एकली ने देख के उल्टा सुल्टा बोला थे। फिर मैं कहूँ था इसने चाल घर ने छोड़ आऊँ, या नाटगी, मेरा बापू मन्ने मार गेरेगा। फिर मैं इसने आड़े ले आया। बेटा, जवान छोरी ने घर ने ले आया, यो अच्छा काम कोनी करया तने। घरां जाण ते या नाटगी बाबू, एकली ने किस तरह छोड़ के आंदा? तू तो आपकी जगह ठीक सै, तने बेरा है लोग के के ताने मारेंगे, 70 ढाल की बात बनावेंगे, अक फलाणे का छोरा जवान छोरी ने ल्या रहा है, के बेरा किसकी सै। कोई बात ना, एक बार चाय पाणी प्या दे, फिर मैं छोड़ आऊंगा, समझा दूंगा इसके बाबू ने भी। ठीक सै, छोड़ आइयो। आजा बेटी। सै जी कोई घर में? के लेण आई है बाहर? न्यू देखण आई है अक तेरे भाजे पाछे तेरे माँ बाप क्यूकर जीण लाग रहे सैं। लिकड़ जा घर तै, इसी औलाद की मन्ने जरूरत कोन्या। के बोलण लाग रहे हो जी? बालक तै होगी गलती, आगी घर ने। या छोरी जब गलती करती ना, तो इसने माफ कर देता। इसने गुनाह कर रख्या है, सारे गांव में मेरी नाक कटा रखी है। अरे छाती चौड़ी करके चाल्या करता मैं, इब नजर नीची राखणी पड़े है मन्ने। दुनिया में कोई ऐसा पेड़ सै जी जिसकै हवा नहीं लागी हो? नादान बुद्धि है, इब समझ में आगी इसके, और बालक सै, माफ कर दो। देखो जी, बात सुणो, मैं ना जाणता आप कुण हो, अर कुछ गलती ऐसी होया करे जो जिंदगी भर माफ ना करी जाया करे। आपका गुस्सा जायज है जी, नू कहा करे, आंगलियां तै नू दूर कोनी होया करे, सै तो आपकी ए बेटी। मेरा खून था यो, जब तक इसने मेरे घर की दहलीज पार नहीं करी थी। ठंडे दिमाग तै सोचो श्याणा, अपणी बेटी आपां ने 25 साल तक पाली है, इसने हजारों गलतियां करी है, इब तक माफ करी है ना, एक आखिरी गलती समझ कर ना, इब भी माफ कर दे। अरे इसने म्हारा 25 साल का प्यार ना दिख्या, मेरी पगड़ी धरती पे गेर के इसने लात मार दी, पूरे गांव में मेरा काला मुंह कर दिया, इसने माफ कर दूं मैं? ना, कदे भी नहीं। फिर आप नहीं राखोगे तो कौन राखेगा इस छोरी ने? कोई राखो, चाहे मरे, मन्ने ठेका ना ले रखा इसका। मरे तो थी ये, वो तो भला हो मेरे छोरे का, घर ने लिया इसने। तो क्यां की बचाई? कटण दे, मरण दे। उस कालिख तै या कालिख पुत जाए, या बढ़िया थी। घणे कठोर दिल हो जी आप तो। आपके बालकां के बारे में कोनी सोचते? बालकां ने अपने माँ बाप के बारे में सोचा? नहीं सोचा ना, तो मैं क्यों सोचूं? तो पछतावा है छोरी कै, गलती मानण लाग रही जब। इसा है जी, जिद मत ना लगाओ, मैं इस छोरी ने घर में रखूं कोन्या। अगर थारा इतना बड्डा कालजा है तो तू ए राख ले। हाँ तो राख लूंगा, तेरे ढाळ कठोर दिल कोनी मैं। फिर आस जीण की लाइए ना, हाथ जोड़ कहूँ लाडो राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्याणा, उसके बाप ने जमा ए शर्म कोनी आई, डूब गया कती ए वो तो। बालक तै हो जाया करे गलती, न्यू काढ्या करे के घर तै? स्याणी, मन्ने तो खूब समझाया था, अगला साफ नाट गया, बोला मैं तो राखूं ए कोनी। तो म्हारी जान ने जेवड़े क्यों घलवा दिए ये, वो तो नाट गया। गाम में के मुंह दिखावांगे, न्यू कहेंगे किस हक तै राख रखी है छोरी, के जवाब देगा? अगले ने तो काढ दी, अर मैं भी छोड़ आंदा, काल ने किमे उकचुक हो जांदी छोरी गेली, उस राम ने के जवाब देंदी? फिर या औरां की बुराई म्हारे घर में क्यों गेरे सै? ए माँ, थम क्यों लड़ो हो खामखा? मैं इसने भैणी कमरा दुआ दूंगा, उड़ै रह लेगी या। हाँ भाई, भैणी एकली अच्छी लागेगी या, आड़ै रह जाएगी, दो रोटी तो खाओगी। क्यां तै खागी दो रोटी? जामी किसे ने, अर इब संभालो कोई। अरे दुखिया बालक सै, रह जाएगी। रहण दे, दुखिया, माँ बाप की नाक कटवाया या दुखिया सै। काल ने अपनी छोरी के लिए या बन जा, और कोई राखे उसने, कितना पुण्य मिला है। एक आधी और लिए फिर, ये शिक्षा दिए, बैठा ली आड़ै ल्या के या। तो छोरी खातर दो चार सूट काढ दे और सिमाणे दे आ। ले काजल, दूध। उड़ै रख दो जी। के हो गया, क्यां तै परेशान हो गई? यार, इसका उत्तर नहीं मिल रहा मन्ने, कुण है। यार, इसका तो विलियम डगलस है ना। आपने इसका आंसर क्यूकर बेरा? काजल, मैं पढ़ूं, एमएससी करूं। इतनी इंटेलिजेंट हो के फिर यो कदम क्यों उठाया? या प्यार की बीमारी इतनी गंदी चीज है काजल, अच्छे खासे इंसान की जिंदगी बर्बाद कर दे है। ना माँ बाप की इज्जत के बारे में सोचण का मौका देंदी, ना खुद के करियर के बारे में, जिस तरह मन्ने बर्बाद कर ली। पछतावा है आपके, तो इब पढ़ लो, इबे भी कुछ ना बिगड़ा है। काजल, इब कित तै पढ़ लूं, कौन खर्चा लगावेगा? मैं तो रोटी दूसरे के खाऊं। ले, दूध पी ले। आप नहा लेंदे, कपड़े और दे देते। आप क्यों धो? क्यों, मैं के घर में कोनी रहंदी? छोड़ो ना, वो काजल धो लेगी। तो मैं रही, मैं धो दूंगी। छोड़ दो। काजल है। हाँ भाई। आई। हाँ। वो कपड़े धोण लाग रही, हमने शर्म कोनी आंदी? तो मन्ने थोड़ी कही थी उसते कपड़े धोण की, आपे धोवे जाके ने। मेहमान है वा अपनी। मन्ने भी बेरा है भाई मेहमान है, मैं के काम करा के राजी हूँ उसते। फेर न्यू है, इंसान काम में लाग्या रहे ना, तो पाछली बातां ने भूल जाया करे। ठीक कह काजल या बात तो। के करां फिर इस खातर? किमे न किमे सोचना पड़ेगा। भाई, सोची तो इसने कोनी खुद के बारे में, जे एक साल और ढंग से पढ़ लेओ ना, तो बढ़िया नौकरी लग जावो। अच्छा। और भाई, कसूती होशियार है, मेरे क्वेश्चन का भी आंसर दे दिया, सारा बेरा इसने तो। अच्छा, चल ठीक सै, काम जा, धुवा दे इसके लत्ते लत्ते। ठीक है। ताऊ राम राम। राम राम। एक बात पूछ ल्यूं के ताऊ, बुरा ना मानो तो? पूछ भाई। थारे घर नया छोरी रह है, किस हक तै रह है? थारे बरगे गंदे के या ते हो री है। ओ ताऊ, म्हारे ती गाल ना देवे। या काल भी देखी थी मैंने पार्क में हांडदी। एक टिंगर धोरै फोन करे थी, कितने एक बार में आवा, कितने एक बार में आवा। रोजाना का काम इसका, मैं पार्क में देखूं हूँ। ओ भाई, घणी शिक्षा ना दो, थम भी भले कोनी। जे उड़े घलवा देगी, फिर नू ना कहियो अक बताई कोनी थी पहले। ओ भाई, घलेंगे तो घल जाएंगे, थम जाओ, थारा काम कर लो। साबत कोनी ताऊ या छोरी। कोई कांड कर दिया ना, घलदे हांडोगे, फिर नू कहोगे, के बनी म्हारे में। ठीक सै, हम देख लेंगे। आ जा रे, आप फिर फंसाएंगे, रोवांगे, खावांगे, दे देगी। कित जावे है? बेरा नी काजल कित जाऊंगी, बाकी उरे कोनी रहूं। किसे ने कुछ कही है तेरे ते? माँ ने, बाबू ने? तेरे घर क्यां ने तो किमे कोनी कही काजल, बाकी या दुनिया तो ना जीण दे। क्यां तै कोनी जीण देंदी? बाबू, भाई, बाबू। क्या हो गया? देखिए, रजनी किते जावे है। क्या जा बेटी? तो और के करूं अंकल, आपने देख्या कोनी वे दोनों के के कहते। मैं नहीं चाहती आपकी इज्जत पे कोई आँच आवे। बेटी, तू के कहण लाग रही है? और उनका बुरा मानना है? डिम्पल हर तो गाम के एक नंबर के बिगड़े होड़े बालक सै। अंकल, मन्ने नहीं बेरा बिगड़े होड़े हैं कि नहीं, लेकिन मैं कोनी चाहती मेरी वजह तै आप सब ने कोई तकलीफ उठानी पड़े, आप सबको कोई दिक्कत होवे। आगे परेशानी कोनी हो बाबू, डिम्पल होरां ने मैं समझा दूंगा। मेरी खातर किस किस ने समझाओगे? आज भी आई हैं, तड़के दो आदमी और आवेंगे। कोई बात कोनी, अगर जिम्मेवारी आपकी ली है ना, तो निभावां भी के। तो बेटी, हमने इतराज कोनी, उनका के खाण नै जा सै तू? अरे बेटी, तू आड़े सुरक्षित है, बाहर कोनी। चल। धर दे इस बैग ने। रख दे जी म्हारी इज्जत। चल बेटी। नहीं तो नू कहेंगे ले आए थे। न्यू भी कहणी सै अक हिम्मत कोनी राखण की, काढ दी वा छोरी। ताश खेलदे पावां, ठंडा लाग गया पावा संदीप। चल फिर। तू भी आड़े पाया के? रहूंगा मैं इसके गेली हूँ, और कड़े पाऊंगा? ठीक सै, थारे घर ने कोनी जाणा पड़ेगा। और मैं पहली आखिरी बार समझाया करूँ, वो छोरी के बारे में किमे कहने की जरूरत कोनी थमने। क्यों? तू किस हक तै रख रहा उसने? मैं जी किस हक तै रख रहा हूँ, फिर उसकी मदद तो करूँ हूँ। बजरंग, या बात कहंदे तन्ने शर्म कोनी आई? नौकरानी बना के रख राखी है वा तन्ने, सारे तो थारे घर के काम करे, ऊपर तै तेरे भी मजे पूरे हो जाए। डिम्पल है, एक शब्द और ना काढ दिए, ना इस टैटू ने बेच दूंगा, बता दी है। के बात बजरंग, सच्चाई कड़वी लागे है? अगर तू इसा ए मर्द है तो उस खातर किमे करके दिखा, जब तन्ने मानांगे अक तू उसका फायदा कोनी ठांदा। और आज तू मेरा मुंह बंद कर देगा, कहण ने दुनिया भी है, वा भी किमे किमे कहेगी, जद कड़े बड़ेगा? वो तो मेरा काम है कि मैं करूँ कि नहीं उस खातर। थम आगे तो उसके बारे में किमे नहीं कह देगे, बता दी धरती। संदीप, सारा मूड खराब हो गया। झाड़ू क्या खड़े हो आप? क्यों, क्या हो गया? म्हारे घर की नौकरानी है तू? इसमें नौकरानी की कौन सी बात होगी? और आप तो धक्के ते ही सिर पर चढ़ने लग रहे हो। मैं सिर पर कोनी चढ़दा, मैं नू चाहूँ आज के बाद तू घर का कोई भी काम नहीं करेगी, सिर्फ पढ़ाई करेगी। ये पढ़ के क्या करूंगी मैं? और भी पढ़ाई पे थोड़ा खर्चा लागे है, कड़े तै होगा? मैं कर लूंगा हैंडल सारा। आप काजल की पढ़ाई पूरी करवा दो, वाए बहुत है। और मन्ने के बेरा कोनी आप के काम करोगे, उसमें इतना खर्चा कुकर एडजस्ट करोगे? वो मेरा काम है, मन्ने के करना के नहीं करना। सारा खर्चा मिल जाएगा पढ़ाई का। अगर मन कुछ मानना हो तो कल तै कॉलेज में चली जाइयो। ताऊ। हाँ बेटा। राम राम ताई। राम राम बेटा। किन्ने गया ताऊ? आड़े ए घर ने। अच्छा। के काम आया था? रजनी मिली थी। अच्छा, ठीक तो है बेटी? ठीक ना तो उसके गोली लाग रही है, ठीक सै, बस दवा अच्छी डाले। किसका जिक्रा चल रहा है रे? जिक्रा तो एक ही का चल रहा है इस गांव में, जिसकी वजह से थारी और म्हारी नाक कट रही है। फिर क्यों करया? किस तै बूझ के करया? किसने कही थी जिक्रा करण की? जिक्रा करके तो मैं भी राजी कोनी, पर के करूं, परसों आंख्यां के स्यामी आगी कॉलेज में। उसने कॉलेज दोबारा ज्वाइन कर लिया। या बात बताण खातर आया था मैं तो। फिर मेरे आगे क्यां ती बतावै है? म्हारा के मैं लागा देगा कोनी उस गैल। थारा तो लागा देगा कोनी, जिस गाम की वा नाक कटा के जा रही है ना, उसका लागा देगा है। कह कुहा के उसका कॉलेज छुटवा दो। क्यों, तेरे तै किमे कह गई है? मैं तो क्यां ना बोलूँ था सुसरे गेल, पहला ए टाल दिया था। सारे कॉलेज के छोरे अपणे गाम आळे बाळकां का स्वाद ले हैं। जो कोई और इसी छोरी हो ना तो हमें बता दो, हम ले आवांगे। नीचा देखणा पड़ै तो हमें। फिर मन्नै के उसका ठेका ले राख्या है? मेरे खातर मर ली वा। इब तू देख तन्नै के जवाब देणा है। ताऊ, सां तो इतने सां, लेकिन जिस दिन साला यो सटक गया ना, उस दिन खेल खूनी होंदा वार नहीं लागेगा। मेरी ओड़ तै जी तै मार दे, खुली छूट सै बेटा तन्नै। किसी बात करण लाग रहे हो आप? वा कॉलेज में इसे गेली जावै है इब। कम से कम नू तो सोच ल्यो, के बेरा के कर देगा यो। ऊँ भी ये गाम के लंगवाड़े हैं। के मैं तन्नै घणी मेर नहीं आवै? उधर जाण का जी कर रहा के? जा चली जा, तेरा भी पिंडदान कर दूंगा। चली जा, मुंह करके देखै है। तन्नै हर सितम जो मेरे पै कुछ सोच के करया सै, कुदरत नै सिला उसका। फिर मैं आपे पी लेंदी थोड़ी देर में। फिर मन्नै ल्या दिया तो के हो गया? ना जी, इसी बात कोनी, मन्नै तो नू कोनी पिया, दूध पींदे नींद आ जा है। कोई बात नहीं, पी लो। मैं पी लूंगी पाछे। ना, जरूरी है, पढ़ाई पे दिमाग चल रहा है पीने ते। तो कोई नहीं, मैं पी पियो, पियो, पियो। दिल में बसा के तुझे ठीक। दुनिया भुलाई रे। मन्नै एक बात बता, या छोरी आड़ै रहवै सै, दो टूक खावै सै, आड़ै ताईं तो ठीक था, फिर यो पढ़ाई लिखाई आळा कौन सा सिस्टम कर दिया तमनै? इसमें तेरे के दिक्कत सै? आगला पढ़ावै है, वो किताब ल्यावै है, तन्नै तो खुश होणा चाहिए, कोई बाळक कामयाब हो है। कामयाब तो कोए होवै, अर दुखी कोए होण लाग रह्या है। छोरा पहले 6 बजे आ जाया करदा, अर इब 10-10 बजे बड़ै है कने। वो आपकी इच्छा तै लाग रह्या है, उस ती किसे नै कही थी? वो चाहे किम्मे करो। थम भी तो इस घर में बड्डे स्याणे हो, समझा भी सको हो अक बेटा ठीक कोनी ये। ठीक क्यां तै कोनी, किसे ती शिक्षित करणा धर्म का काम हो है। करण लाग रे रे, घर में राख रे, ओढ़ण पहरण नै लत्ता कपड़ा देण लाग रे, रुखाळ करण लाग रे, और इस तै फालतू म्हारा पेट कोन्या काट्या जांदा। मन्नै घर की सारी जिम्मेदारी छोरे पै गेर राखी है, अर वो जो करण लाग रह्या है ना, ठीक करण लाग रह्या है, मन्नै उस पै पूरा विश्वास है। बेरा कोनी। प्रतीक, कॉलेज में ना आया आज तू? अरे काम था मन्नै किमे आज। के काम हो गया ऐसा? हो गया था किमे काम, सारे काम बताणे कोनी होंदे। फिर उरे क्यों खड़ा है? अरे मैं किसी की बाट देखूं था उरे, ज्यां तै खड़्या हूँ। या कौन है? या दोस्त है मेरी, म्हारे घर नै रह्या करै। चल ठीक है, जावां हम, बस का टाइम हो गया फिर। ठीक है तो। काजल, कौन था यो? यो तो मेरा दोस्त था, मेरी गेल क्लास में पढ़ा करै। काजल, ये दोस्त दास्त कोई बढ़िया बात तो है नहीं। ना रजनी, इसी कोई बात कोनी, नॉर्मल ए दोस्त है मेरा। देख काजल, ये साधारण दोस्त कद असाधारण बन जा, बेरा कोनी पट्या करै टाइम घड़ी का। मतलब? मतलब तो सीधा साफ है, हम भी पहले नॉर्मल फ्रेंड थे, फिर कद प्यार होया, कद जिंदगी बर्बाद हुई, बेरा ही कोन लाग्या। अर मैं कोन चाहती तेरी भी जिंदगी बर्बाद हो। रजनी, तू घणा सोचण लाग रही है, इसा कुछ कोनी, चल चलेंगे। मैं घणा कोनी सोचदी, मैं सही सोचूं हूँ। नू कह्या करै, बर्बाद होया आदमी नै और कुछ कोनी मिलै, फिर ठोकरें मिल्या करै। अर काजल, एक बार माँ बाप की इज्जत चली गई ना, तो उल्टी कोनी आया करै, थोड़ा सोच के। ठीक है। काजल, ये फालतू बातां छोड़, अर कल तै 1 घंटा तन्नै मैं पढ़ा दिया करूंगी, कोचिंग पे जाण की जरूरत ए कोनी। ठीक है। और टाइम बर्बाद हो नहीं। ए बेबे, वो छोरा तो सै भोळा, क्यों भूत बणा राख्या तन्नै उसका? दिन रात सोंदा कोनी वो, म्हारे घर के खर्चे को पाट देना। तू भी जाण लागी, टाळ कर दे, कोई जरूरत कोनी पढ़ण की। माँ, या के अपणी मर्जी तै गई है? भाई नै जिद करी जब पढ़ण लागी है। चुप रह तू, तू भी इसकी भाषा बोलण लागी के? तड़कै तै जाण की कोई जरूरत नहीं सै इसनै, बता दी है। अर इसकी घणी मेर ना लिया करै। भाई, देखिए। ए माँ, 1 साल की तो बात सै री। अरे तो एक पूरा भी कोनी रह एक। घणे रुपये कोळे हैं के तेरे? हैं? ये आड़ै जिंदगी भर चाहिएंगे। फिर माँ, के बात होगी? काम करण तै आदमी घटै थोड़ी है। मन्नै कह दी ना, एक तार लागता है, घर तै बाहर पां नी टेकेगी। ठीक है आंटी, कोनी जाऊँ। क्यों कोन जा? जागी। माँ, क्यों सिर पे चढ़ रही है खामखां में? फालतू ना बोलै, ना मारूंगी नौला हाथ का। फिर जगह मुंह तेरा, बोल्या के ना? आई सपोर्टिया। अरे छोरा पढ़ाण लाग रहा, तेरे किमे दिक्कत सै के? सै। मेरा बेटा आधा हो गया, कमा कमा कने, दिन रात ही। माँ, जै इब नी पढ़ाई नै, तो मैं किसा ए कोनी रहूंगा। के बात भाई, सारी उम्र का ठेका ठा लिया तन्नै इसका? ना माँ, इस गाम के बारे में सोच। इसनै और नौकराणी बनाण खातर ल्याए थे आप? इस पे रोटी खुआवां हां, इस पे गोबर गिरवा ल्यां हां। के बात, या ही जिम्मेवारी बणै अपणी? छोरा इतनी समझदारी की बात करे है अर तू इतनी जिद्दी बांधी बैठी है। अपणे एक बेटी और होंदी, फेर कोनी पढ़ाण दे तू? ठीक सै, साबत कुणबा एक ओड़ नै हो रह्या है ना, मेरी कौन चालण दे। रोकी ना तो इसनै माई पढ़ण दिए है। पढ़ा ले भाई। आजा बापू, चालां फिर। चला। म्हारे कानी हो जाए। होणा ही पड़ेगा, मजबूरी सै। चाह की मन्नै कह देंदे, मैं बणा देंदी, बैठी ही नहीं थी मैं। कोई बात ना, आपका काम खुद नै करणा चाहिए। फेर मेरा यो ही काम है। किसी बात करो जी आप, पढ़ाई बिना के है? तो सारां की नाराजगी में के पढ़ाई हो है? कोई नाराज कोनी जी, अर माँ बाप तो न्यू ए कह दिया करें। अर इब आपका एक हथियार बाकी रह रह्या है, वो है पढ़ाई। पढ़ लिख के किमे बण के दिखाओ, कामयाब हो जाओगे, आपका जीवन सुधर जाएगा। ओ, सॉरी। कोई बात नहीं। अर आपने इतना सब किमे कर दिया, इतना तो मेरा बाप भी कोनी कर पावै। रहणे नै सिर पे छात दे दी, आगे पढ़ाण लाग रहे, अपणे पैरां पे खड़ी करण लाग रहे, इसतै बड़ी बात के होगी? जो आप चाहो वो ही होगा। तो आपनै सारी बातां का ज्ञान है, 24 घंटे इन बातां दिमाग में क्यों रख्या करो, अपणी पढ़ाई पे ध्यान दो। चाय पियोगे के आप भी? ना, मैं तो कोनी पीऊँ। ठीक है। माँ, रजनी, माँ, माँ। ये क्या हो गया? क्यों किलकी मार दिया उसने? रजनी कित है? आड़ै ही सै। रजनी! के बात होगी? उसनै आ लेण दे, फेर बताऊंगी। क्या हो गया काजल? रजनी, तेरी नौकरी लाग गई। नौकरी लाग गई? हाँ बाबू, कॉलेज में लेक्चरर लाग गई। अच्छा है, खुश रह बेटी। ये सब आपका आशीर्वाद तो है अंकल, आप सपोर्ट ना करदे तो किमे नहीं होणा था। बेटी, तेरी भी मेहनत सै। और म्हारी तो खामखां नै बड़ाई करै है तू। और? दिन रात पढ़ी है तू, रोटी भी ना खाया करदी। देख्या माँ, जब तू इसनै नाट्या करती अक पढ़ण मत ना घालै, आज ये इस मुकाम पे ना होती, जै पढ़ण ना जाती तो। बस बेटी, वो तो टाइम घड़ी था, पर अपणी पायां पर खड़ी होगी छोरी। म्हारा जी राजी हो गया इसनै देख कर नै। मैं मिठाई ले आऊँ। ठीक सै, ले आओ। ये बजरंग आ गया। भाई। लेक्चरर लाग गई। मन्नै बेरा पाट गया था। अच्छा। हाँ, काजल नै फोन कर दिया था मेरे दुकान पे, जिबे मैं आया। फिर मिठाई तो लेंदा। तावड़ तो मैं भूल गया था। इब लिया कर भाज कै मिठाई। ठीक सै, ले आऊँ। लिया बेटा भाज कै। माँ, वे आली लाइए। ओ बाप रे नैना, भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे जागे सोए। पराठा तू ही के? हाँ, मैं ही हूँ भाई, के हो गया? रजनी तै प्यार तू ही करया करदा? किसका नाम ले यार, बात बता के। बात ए बताण खातर आया हूँ, तेरा शुभचिंतक हूँ। मतलब? अरे वा लेक्चरर लाग गई। लेक्चरर? थामी नै के बेरा? अरे हम उस्से गाम के हां, ये जिस गाम में वा रहण लाग री है। अरे बावळा, तू प्यार करया करदा, अरे ब्याह कर ले ना। इबी तक वा कुंवारी है, अर जिस घर में रह है, दूसरे के टुकड़े पड़ै वा। ठीक है भाई, आ जाओ, चाय पाणी किमे। ना, चाय पाणी कोनी पींदे यार। अरे कोई बात नहीं, आ जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है। राम राम राम। पिछाणा कोन्या? पिछाणा तो किस तरह हुई? अर अपणा परिचय भी के दूं, समझ में कोनी आंदा। अपणी जुबान खोल लूं कि नहीं? ये पहेली मत बुझाओ बेटा, जो बात सै वा बता, कुण है, कित तै आया है अर के करण आया है? मैं वही घटिया लड़का हूँ जिसकी वजह तै आपकी बेटी इस घर तै पैर ठा गई थी। फिर आड़ै के लेण आया है? म्हारी दुनिया तन्नै उजाड़ दी, तमाशा बनाण। जै तमाशा बनाणा होंदा जी, तो उस दिन मैं उसनै लेके भाग के जाता, जिस दिन मन्नै वा पार्क में बुला ली थी। आपकी इज्जत की भी चिंता थी और मन्नै मेरे बाप की भी चिंता थी। जद उसनै न्यू कही, अक जा तू घर नै चली जा, कोनी करां आपां ब्याह बिना घर की मर्जी के। और मैं आज तक उसके खातर कुंवारा बैठा हूँ। जब मन्नै न्यू बेरा लाग्या अक वा सरकारी लेक्चरर लागी, तो मैं आपकी पगड़ी पै लागोड़ा दाग और मेरे करोड़े घटिया कर्मां का पश्चाताप करण आया हूँ आपके धोरै। मैं आज भी रजनी तै ब्याह करण नै तैयार हूँ। आज मैं भी अपणे पैरां पै खड़ा हूँ, सरकारी लाग रहा हूँ। जिसा कि आपने चाहिए था। बातां तै तो बहुत समझदार लागे है तू, पर या समझदारी उस टाइम कड़ै चली गई थी जब रजनी इस घर तै भाजी? जब भी तो या शिक्षा दे सकै था उसतै तू। दई थी अंकल जी, पर मन्नै बेरा पाट लिया, वा उल्टी घर नै कोनी आई। आपका खून है ना, उसूलां की तो पक्की थी। सुणो उनकी, होगी गलती बाळक तै। सारी उम्र आप एक ही बात नै लेके बैठे रहोगे के? अर यो तो खुद पां ठा कै आया आड़ै। मैं न्यू कहूँ, इन दोनों का ब्याह कर दो। मानूं आप एक सामाजिक आदमी हो, लेकिन उससे पहले आप एक बाप भी हो। मान जाओ ना, अगर इनका ब्याह करण तै अपणे माथे का दाग धोवै है, तो के बुराई है? मैं तो मान जाऊंगा, वा मान जाएगी? कै दिन हो लिए उन बातां नै। मान जाएगी, मैं चलूंगी गेल्या। मैं भी चालूंगा आपकी गेली। जेड़े हाथ जोड़ने पड़ेंगे, पां पकड़ने पड़ेंगे, मैं जोड़ूंगा हाथ, मैं मनाऊंगा सबनै। मन्नै न्यू भी बेरा वा कित है। आप बस मेरे गेली चालो, मन्नै आपके साथ की जरूरत है। और अपनी बेटी नै अपने साथ की जरूरत है। चलो। मेरा मन मानता तो कोन्या, पर तू कह, चल देख लेंगे। हाँ। के देखो? मैं न्यू कहूँ था, आपकी पढ़ाई तो पूरी होई ली। इब आप जड़ै रहना चाहो उड़ै रह सको। मतलब? मतलब तो इब आप जै घर नै जाणा चाहो तो जा सको हो, या फिर और किते कमरा लेके रहना चाहते हो तो रह लो। या ए बात मेरी आंखां में आंख मिला के बोलो, आप सच में ही मन्नै भेज के राजी हो आड़े तै? मैं तो अपना परिवार समझ के रहूं थी, आपने तो एक झटके में ही पराई कर दी। इसी कोई बात कोनी जी, इब म्हारा फर्ज पूरा हो लिया, मैं तो जद कहूँ। जब मैं आप पे बोझ हूँ ना, तो अपना बैग इब्बे ठा के चली जाऊंगी। और जिस दिन मन्नै इस घर में पहली बार लेके आए थे, उस दिन आपने ए तो कही थी, सब किमे टाइम पे छोड़ दो, सब सही होगा। तो फिर आज भी टाइम पे छोड़ दो। जब मेरे भाग में आड़े रहना लिख्या है, तो आड़े रह जांगी, नहीं तो और किते चली जांगी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। रजनी, ए रजनी, मैं अपनी छोरी लेण आया हूँ। किस हक तै लेण आया रजनी नै तू आज? हक क्यों ना, बाप सूं मैं उसका, अर वा छोरी है मेरी। बेटा, चाल अपने घर नै, तन्नै लेण आया सूं मैं। के बात है, उस दिन वो घर कड़ै जा रहा था, जब तन्नै तेरी छोरी कै धक्के मारे, अक मेरा ना की मरगी? माँ, फिर के बात होगी तो? गलती रजनी पै होई थी, फिर इन पै होगी। गलती इंसान पै होए जाया करै, इब आप ही करण लाग रहे हैं वा गलती। और माँ, हक तो इनका रहेगा, इननै रजनी तै जन्म दे राख्या है। रजनी, ये नहीं, इनके गैली मैं भी आ रहा हूँ। अर मैं तेरे खातर अपने माँ बाप, घर गाम सब किमे छोड़ आया यार। जो मेरी वजह तै कलंक लाग्या था, उसनै मैं खुद धोण आ रहा हूँ। मान जा। हाँ बेटा, जो होणा था हो गया। तेरी खुशी में म्हारी खुशी सै, और इब तेरे गेली ब्याह करण नै तैयार है यो। चाल घर नै। माँ, के भरोसा यो मेरा साथ निभा देगा, इब बीच में छोड़ के नहीं जागा। बेटी, यो कहण लाग रहा है। बाबू, उस दिन भी यो ए था जिसने झूठा वादा करया, मैं भुलाई, अर फेर न्यू बोल्या, बेशक तू मर जा, क्यूकर विश्वास कर लूं इस पे? हाँ, तो मैं उसे गलती का पछतावा करण आ रहा हूँ। उस टाइम बंध रहा था मैं, पर इब मन्नै तेरे खातर सारी बेड़ियां तोड़ दी, रिश्ते नाते सब तोड़ दिए। और तन्नै तो आच्छी तरियां बेरा है, इंसान तो गलती का पुतला है, गलती किसे तै भी हो सकै है। एक बार माफ करके देख, सिर्फ एक मौका मांगू हूँ, मैं तेरी जिंदगी नै खुशियां तै भर दूंगा। बहुत प्यार करूँ यार मैं तेरे तै। हाँ, देख्या था तेरा प्यार, जिसने मेरी अच्छी खासी जिंदगी बर्बाद कर दी, माँ बाप तै दूर कर दी, अर फिर मरण खातर एकली छोड़ दी। जै यो इंसान नहीं होवै ना, तो आज रजनी नहीं होणी थी। यो तो धन्यवाद इस परिवार का, जिसने मेरे ती रहण खातर छात दी, अर खाणे नै दो रोटी। अर फिर इस इंसान ने इतनी मेहनत करी, किसे चीज की कमी नहीं होण दी, अर वे सपने पूरे करे, जोण से कदे मन्नै सोचे भी नहीं थे। थारी वजह तै न्याड़ झुकाए खड़्या यो, इसने दुनिया के ताने सहे, इसके गेल्या मेरा कोई रिश्ता कोन था, लेकिन तेरे साथ तो सब कुछ था। प्यार करया करदी, एक अच्छे जीवन का सपना देख्या था, तन्नै के करया? अर आज तू आया है ना, अच्छी ढाल जाणू तेरा मकसद, तू सिर्फ मेरी नौकरी की वजह तै आया है। नहीं, पहले भी तो यही रजनी थी मैं, जिसने छोड़ के गया था। ठीक है बेटी, हम भी इसकी भुकाइयां में आ गए थे। फिर चल, अपने घर नै चाल। ना बाबू, मैं आड़े रहूंगी, कित्ते कोन जाऊं इस घर नै छोड़ के। ए बेटी, इब किस हक तै रहोगी? तेरे माँ बाप लेण आ रहे हैं, इब तो जाणा ही पड़ेगा। हक तो बाबू थम चाहो तो दे सको हो। मैं थारी सेवा करणा चाहूँ हूँ। यो चाहे बेशक प्यार ना करदा हो, मैं तो इसतै प्यार करूँ हूँ, मैं इसतै ब्याह करणा चाहूँ हूँ। देखो जी, आप कित अर मैं कित, आपणा तो कोई मेल ए कोनी मिलदा। आप पढ़े लिखे और मैं अनपढ़। आप तो खामखा शांत आने के चक्कर में आपकी जिंदगी बर्बाद करण लाग रहे हो। बात पढ़े लिखे अनपढ़ की कोनी जी, बात होया करे इंसान के दिल की। पढ़्या लिख्या तो यो था ही। मेरी तो इच्छा या थी मैं आपके साथ जीवन बिताऊं। अगर आप नहीं चाहते तो मैं चली जाऊंगी। छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा। बाबू। बेटा, तन्नै कुछ बोलण की जरूरत कोनी, मन्नै तेरा मन पढ़ लिया। अर तू चाहोगा वो ही होगा। मेरी इच्छा कोनी, सारा परिवार की इच्छा है तेरा रजनी का ब्याह हो। सही कहो हो जी, बाळकां की खुशी में अपणी खुशी है। रजनी। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, ये लड़की घर तै भाज जा हैं और वो भाज के जा हैं भाई, घणियां में न्यू बणा है, लड़के तो आखिरी में धोखा दें ही दें। तो अपना जीवन खराब ना करो। और भाई, माँ बाप ने भी न्यू सोचना चाहिए, अगर लड़की पर गलती होगी तो उसने जीवन सुधारण का दोबारा मौका देना चाहिए। और भाई, म्हारा बरगा परिवार बहुत कम लड़की भाग्यवान है जिननै मिलेगा। इनका अंजाम लगभग यो ही होगा, उननै आत्महत्या करनी पड़े है। तो भाई, लड़की या समझो, भाजण का तो जीवन में सोचो ही ना, सिर्फ अपनी पढ़ाई पर ध्यान दो, करियर बनाओ, इससे माँ बाप की इज्जत रहेगी। बाकी तो थम समझ गए होगे। जय हरी।